जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज हम आप मन ला बताबोन कि छत्तीसगढ़ में सोशल मीडिया ले इहाँ के मनखे मन, इहाँ के लइका मन कतका कमई करत हे, अउ ये सोशल मीडिया ह छत्तीसगढ़ के आर्थिक उन्नति में कतका बड़े योगदान देवत हे, एकर बारे में चर्चा करबोन। आप मन ह यूट्यूब में कई वीडियो देखत होहू, जउन में बताए जाथे कि फला जगह के टॉप यूट्यूबर वो अतका लाख कमात हे, ये अतका लाख कमात हे, ये अतका पैसा कमात हे, वो अतका पैसा कमात हे। इही बात ला हम चर्चा करना चाहबोन। छत्तीसगढ़ के बहुत सारे ऐसे यूट्यूबर हैं, जउन मन यूट्यूब में, यानी सोशल मीडिया में, इंटरनेट के माध्यम ले लगातार अपन क्रिएटिविटी देखावत हें अउ ओकर से अच्छा अर्निंग करत हें। मोर सोच में ये हा एक अच्छा स्टार्टअप हे। नवा नवा शब्द आए हे, स्टार्टअप चालू करे हे, ऐसे कहिथे, नवा धंधा, नवा काम चालू करे हे, तउन मनखे के काम ला स्टार्टअप के नाम दिए जाथे। तो ये समझ लव कि छत्तीसगढ़ में ये यूट्यूब के जउन स्टार्टअप हे, तउन हा बहुत अच्छा सफल होत हे। मैं पिछले एक साल ले छत्तीसगढ़ के यूट्यूबर मन के यूट्यूब में वीडियो, जउन ओमन डालत हें, ओकर ऊपर नजर बनाए रखे हंव। अउ लगातार ये संबंध में एक समझव कि अध्ययन टाइप के करत हंव कि कोन यूट्यूबर हा अच्छा अर्निंग करत हे या काकर क्रिएटिविटी हा का हे अउ काकर क्रिएटिविटी हा कइसे हे, तउन बात ला एक नजर में अपन रखत हंव। मोर जउन नजर हे अउ आपके नजर हे, इन दोनों में निश्चित तौर पे अंतर हो सकत हे। मैं अपन नजरिया ला ये मा रखत हंव। त जैसे कि मैं आप ला बताए हंव कि एक बहुत अच्छा स्टार्टअप छत्तीसगढ़ के यूट्यूबर मन ह करत हें। बीच में आप समाचार पत्र मन में पढ़े भी रहे हो कि छत्तीसगढ़ में ऐसे एक आध गांव भी हे, जउन पूरा गांव यूट्यूबर हें। त मोर हिसाब से जउन यूट्यूब के अर्निंग हे छत्तीसगढ़ के यूट्यूबर मन के, तउन हा नहीं नहीं में, नहीं नहीं में 2 से 6 करोड़ तक के इनकम छत्तीसगढ़ के यूट्यूबर मन ह, कोनो 1 लाख कमात हें, कोनो 2 लाख कमात हें, कोनो 25,000 कमात हें, कोनो 10,000 कमात हें महीना। तो 2 से 6 करोड़ रुपया महीना यूट्यूब से छत्तीसगढ़ के यूट्यूबर मन ह कमावत हें। आप ला बहुत आश्चर्य होही ये बात ला सुन के, आप मन ला विश्वास भी नहीं होही कि छत्तीसगढ़ के यूट्यूबर मन 2 करोड़ से 6 करोड़ रुपया महीना कमात हें, पर ये बात हकीकत हे। अउ ये सब चीज सोशल मीडिया में, इंटरनेट में उपलब्ध विभिन्न साधन के द्वारा मैं ये दावा के साथ कहत हंव। सोशल मीडिया में यूट्यूब से अर्निंग के बारे में बतैया या उनकर स्ट्रेंथ के बारे में बतैया एक वेबसाइट हे, जेकर ऐप भी हे, सोशल ब्लेड ओला कहिथें। सोशल ब्लेड के बारे में जउन एक्सपर्ट मन के रिपोर्ट हे, वो ये हे कि सोशल ब्लेड ह जतका अर्निंग बताथे, वो अर्निंग के पूरा अर्निंग ह उनकर सही नहीं हे, पर अतका निश्चित हे कि 10% अर्निंग ला वो निश्चित तौर पे कैलकुलेट करके बताथे। अउ उनकर जउन दर्शक संख्या हे अउ उनकर जउन सब्सक्राइबर हे, ओला एक्यूरेट ओहा बताथे, पर अर्निंग ला जउन सोशल ब्लेड में अर्निंग दे गे हे, तउन ला आप 10% उनकर अर्निंग मानव। तो इही सोशल ब्लेड के 10% अर्निंग के हिसाब से मैं हा हमर छत्तीसगढ़ के जउन अभी मैं जउन मन ला सब्सक्राइब करे हंव, जेकर मन के एनालिसिस करे हंव, ऐसे 20 छत्तीसगढ़िया यूट्यूबर मन के बारे में आपसे चर्चा करहूं। कई झिन ऐसे हे जउन मन यूट्यूब में नहीं हे या यूट्यूब उनकर प्राथमिकता में शामिल नहीं हे, उमन फेसबुक में या अउ दूसर प्लेटफॉर्म में ज़्यादा व्यस्त हें या अपन आप ला व्यस्त कर ले हें, ओमन ह यूट्यूब के एक्टिविटी ला नहीं जानत हें। मैं बार बार मोर संगी मन ला समझाथंव कि ऐसे वेबसाइट या ऐसे प्लेटफॉर्म जौन में पासवर्ड अउ आईडी, आईडी अउ पासवर्ड दे के घुसरे ल परय, ऐसे प्लेटफॉर्म में किए गए एक्टिविटी ह ज्यादा लंबा नहीं जाए। ऐसे प्लेटफॉर्म जौन में कोई पासवर्ड अउ आईडी दे के कोई के एक्टिविटी ला देखे ल परथे, वो एक्टिविटी हा, यानी अगर कालजयी शब्द के इस्तेमाल करंव, त वो कालजयी नहीं होवय। त फेसबुक में आप आईडी अउ पासवर्ड डालथव, आपके संगी हे वो हा, तब ओकर एक्टिविटी आप ला दिखथे। वैसने ट्विटर में, वैसने आपके व्हाट्सएप में, वैसने दूसर जौन सोशल मीडिया प्लेटफॉर्म हे, तौन में आईडी अउ पासवर्ड डाले के बाद सामने वाले के एक्टिविटी ह दिखथे। ऐसन एक्टिविटी ह कालजयी नहीं होवय, ऐसन एक्टिविटी ह बहुत फलक में, यानी बहुत सारे लोगन के काम नहीं आवय अउ बहुत सारे लोगन के नजर में नहीं आए। आप वहाँ कैलकुलेट कर सकत हव कि 17 झिन देखिस, 18 झिन देखिस, मगर लंबा समय तक अउ कालजयी रूप से वो एक्टिविटी ह रही, ऐसे संभावना कम हे। इही सब ला सोचते हुए गूगल ह अपन जोन यूट्यूब के प्लेटफॉर्म चालू करे हे, ओकर पीछे उनकर उद्देश्य यही हे। यूट्यूब में डाले गए वीडियो ला कोई भी व्यक्ति देख सकथे। आप तिर पासवर्ड अउ आईडी रहे के आवश्यकता नहीं है। आप ला पासवर्ड अउ आईडी डाल के डेटा ला डाले के टाइम में ओकर आवश्यकता भले पड़ही, पर देखे बर आप ला आईडी अउ पासवर्ड के जरूरत नहीं पड़े। त जौन डेटा ला देखे बर आईडी अउ पासवर्ड के जरूरत नहीं पड़े, ऐसे डेटा ही हा कालजयी इंटरनेट में माने जाथे। त यूट्यूब में जौन डेटा डाले जाथे, वो आईडी अउ पासवर्ड के द्वारा डाले जाथे, पर देखे बर आईडी अउ पासवर्ड के जरूरत नहीं पड़े। त यूट्यूब में जौन डेटा हे, जौन सामग्री हे, जौन वीडियो हे, वो हा सर्वसुलभ हे अउ वो हा जब तक के गूगल हे, तब तक के वो कालजयी हे। तो ये तो रहिस बात वीडियो या अपन डेटा या अपन क्रिएटिविटी ला लंबा समय तक बरकरार रखे के बात। तो आवव, जैसे मैं आप मन ला पहली बताए रहे हूँ कि छत्तीसगढ़ के जौन ये नवा स्टार्टअप हे यूट्यूब, ओमा सोशल ब्लेड के माध्यम से हमर छत्तीसगढ़िया 20 झिन यूट्यूबर मन ह कतका का कमात हें, तेकर बारे में चर्चा करत हंव। अउ ये चर्चा के पहली ये बात अवश्य आप ला बता देना चाहत हंव कि हमर नवा लइका मन ह रोजगार खातिर बेरोजगारी भत्ता के ला देखत मुंह फारे रहिथें, नौकरी ला देखत मुंह फारे रहिथें, तो यूट्यूब ह ओमन ला बहुत बड़े एक फलक दे हे, बहुत बड़े प्लेटफॉर्म दे हे कि यदि आप में क्रिएटिविटी हे, यदि आप थोड़ा सा तकनीकी जानकार हव, तो यूट्यूब से एक अच्छा खासा इनकम कर सकत हव। एकर साथ साथ, काबर कि आगे के वीडियो ला मोर ख्याल से आप मन ह देखू लंबा समय तक कि नहीं देखू, मैं नहीं कह सकंव। मोला नहीं लगे कि आप आगे बढ़ पाहू, बहुत कम समय में आप एला स्किप करहू। त यहू बात ला सुन लव कि यूट्यूब के जौन ग्लैमर हे, वो ग्लैमर के, जौन यूट्यूब के ग्लैमर हे, वो ग्लैमर के पीछू भी कई झिन मन भागत हे। कई झिन मन ह यूट्यूब के अर्निंग ला देख के, यूट्यूब में वो व्यक्ति के पॉपुलैरिटी ला देख के एकर पीछे भागत हे, मगर सफल नहीं हो पाते। वो चक्कर में उन ऐसे हास्यास्पद एक्टिविटी करत हे, जौन उकर, जौन थोड़ा बहुत बाँचे खुचे गुडविल हे या बने बुनाए गुडविल हे, वो गुडविल ला भी खराब करत हे। त यूट्यूब हा क्रिएटिविटी के साथ तकनीकी के संगम हे, उन दोनों चीज के जानकारी यदि आप ला हे, तभे आप यूट्यूब में सक्सेस हो सकत हव, नहीं तो सालों साल आप यूट्यूब में बर्बाद करत रहू अउ यूट्यूब में आप सक्सेस नहीं हो पाओ। एकर सबसे अच्छा उदाहरण, 1, 2 से 20 तक जाए के पहली मैं हमर केके चौबे गुरुजी के यूट्यूब के वीडियो ला कुछ बताना चाहूँ। उमन ह अपन हमर साहित्यकार संगी मन संग अपन यूट्यूब ला शेयर करथें। 600-700 उनकर सब्सक्राइबर हे, 600-700 उनकर देखइया हे, अउ वइसने 600-700 से ब्रॉड होवत, डायस्पोरा के हिसाब से उनकर 1000, 2000, 4000, 10,000 व्यूअर हे, पर उनकर सब्सक्राइबर नहीं बढ़ पाते। यूट्यूब के बहुत अच्छा एक उमन ह सीमा रेखा खींच दे हैं कि 1000 सब्सक्राइबर होना चाहिए और 4000 घंटा के आपके वॉच टाइम होना चाहिए, तभे आप दू चार आना पाई कमा सकत हो। और यहू बात बता दऊं, छत्तीसगढ़ के कई झिन यूट्यूबर हैं, जोन मन ऐसे आईडी बनवा डरे हैं, ऐसे मुंह में आपके दता देथें के माइक ला, अउ ऐसे शो करथें कि उमन बहुत बड़े यूट्यूबर हैं, ऐसे बहुत सारा अर्निंग करथें ऐसे। मगर कई ऐसे यूट्यूबर हैं जेकर सब्सक्राइबर तो बहुत ज्यादा है, मगर अर्निंग बहुत कम है। अउ अर्निंग के बारे में ये एक बहुत बड़े यूट्यूबर है, उमन स्वयं ये क्या कहे हैं, देखो। उमन ये कहे हैं कि एडसेंस के द्वारा अब तो उनकर ऑफिस के चाय के खर्चा संभव नहीं है। तो मैं अभी जोन ये 20 आदमी मन के नाम गिनात हूँ, वो मन हा कमावत हैं, तो सोशल ब्लेड के एक अनुमान मैं मंथली इनकम के बारे में मैं बतात हूँ। ये मनखे के बात ल सुने के बाद तो मोला लगत है कि ये मन भले अपन ग्लैमर दिखात हैं, मगर सही सही में इंकर तिर चाय के खर्चा ले दे के चलत है, यहू बात हो सकत है। त हमला ऐसे नहीं मानना है कि यूट्यूबर में ये बड़का यूट्यूबर है तो ये बहुत ज्यादा पैसा कमात हैं। पैसा कमाए अच्छा बात है, हमर छत्तीसगढ़ के नाम होवय और पैसा कमावय और बड़े बड़े बने, ये हम चाहत हन। तो आवो देखो छत्तीसगढ़ के 20 यूट्यूबर के बारे में मोर विश्लेषण। अउ ये विश्लेषण ला मैं हा सोशल ब्लेड के माध्यम से ही करत हूँ। त हमर पहली नंबर में बड़का यूट्यूबर है, जेकर बारे में कई वीडियो आप देख रहे हो, सब जानत हो, हमर दुलरुआ भाई, जोन ला कई झिन मन भैरा काका कहिथें, तउन छत्तीसगढ़ के फिल्मी दुनिया के से जुड़े हुए जुन्ना हमर आदमी, जोन हमर छत्तीसगढ़ी कला, साहित्य, संस्कृति अउ हमर परंपरा पे बहुत अच्छा आस्था रखथे। अउ इकर सटायर बहुत दमदार सटायर है, इकर आईक्यू दमदार है, अउ तकनीकी रूप से भी इन सक्षम है, अउ अपन यूट्यूब ला, अपन यूट्यूब के अउ अपन वीडियो के मार्केटिंग कैसे करना चाहिए, एकरो बारे में, एकरो जोन नाड़ी नबज है, उनला बहुत अच्छी तरीके से समझथें। अउ अभी अभी ये भाई के एक फिल्म भी आए है। यूट्यूब इनला अतका सफलता दीस कि इनला छत्तीसगढ़ी के एक फिल्म में बतौर हीरो हमर बहुत बड़े एक डायरेक्टर हा ऑफर करिस, अउ इमन हा छत्तीसगढ़ी फिल्म के हीरो भी बन गए अपन यूट्यूब में दिखाए क्रिएटिविटी के। इकर यूट्यूब चैनल के नाम है सीजी की वाइन। अमलेश भाई के ये यूट्यूब के सब्सक्राइबर हैं लगभग 14 लाख 70 हजार, लगभग नहीं, 14 लाख 70 हजार से ज्यादा इनकर सब्सक्राइबर हैं। और सब्सक्रिप्शन के आधार पे ही मैं 1 से 20 तक के ये नंबर देत हूँ। तो इकर छत्तीसगढ़िया जतका यूट्यूबर हैं, ओमन में से सबसे ज्यादा सब्सक्राइबर हैं। अब मैं बार बार समझाता हूँ कि जौन वो झुलपहा हमर संगी है, जौन मन हा हमर छत्तीसगढ़ के कला, साहित्य अउ संस्कृति के सहारे व्यवसाय करत हैं, तैसन मन के चैनल अउ इंटरटेनमेंट के जौन छत्तीसगढ़ के चैनल है, तौन हा ये मोर आकलन में शामिल नहीं है। उमन ला अलग छोड़ते हुए मैं ये वीडियो में चर्चा करत हूँ। तो वो हिसाब से अमलेश नागेश भाई हा हमर टॉप यूट्यूबर है और उनकर 14 लाख 70 हजार सब्सक्राइबर है। उनकर महीना के जौन अर्निंग यूट्यूब बतात हे, जौन ला एक्सपर्ट मन कहिथे कि सोशल ब्लेड के जौन अर्निंग है, तो उन अर्निंग ले 10% ला ही मूल अर्निंग मान, तो वो हिसाब से इकर अर्निंग हा 8000 से 1.5 लाख रुपया महीना तक के अर्निंग है। अब वो जौन हमर भाई एकर पहली जौन वीडियो आप ला दिखाए रहे हों, देश के बड़का यूट्यूबर है, उनकर कहे के हिसाब से कि चाय के खर्चा तको गूगल एडसेंस से नहीं निकल पाए। तो अब ये 1.5 लाख में टैक्स कटौती, वीडियो बनाए, मार्केटिंग, अब ये वो ला काट दूँ, तो सचमुच में अर्निंग हा बहुत कम हो जाथे। वो आजकल एक मास्टर और एक बाबू के तनख्वाह आज 70-80 हजार है। तो यदि मेहनत करके ओतके 3 साल ले आप कंपटीशन एग्जाम के तैयारी करहू, तभो जीवन भर कमाई करहू। और यूट्यूब है एक समय के बाद हो सकथे चलाए, एक समय के बाद जब क्रिएटिविटी आपके कम हो जाही, तो ये अर्निंग कम हो जाही। आगे मैं आप ला देखाहूँ कि कुछ ऐसे यूट्यूबर हैं जोन मन बहुत अर्निंग करिन, बहुत टॉप के यूट्यूबर रहिन, मगर आज उनकर अर्निंग बहुत कम हो गए है। त अब ये दूसर नंबर पे हम जाथन। दूसर नंबर पे हमर भाई है दिलीप टेलर, बेमेतरा के भाई है मन हा। इकर यूट्यूब के अब ये देखाओ, नाम देखाओ, इकर बारे में बीच में पेपर में भी, टीवी में भी और एती तेती सोशल मीडिया में बहुत चर्चा होए रहिस हे। बेमेतरा में इमन 2 करोड़ के घर बनाए हैं, तो ये 2 करोड़ के इकर यूट्यूब के अर्निंग के जोन घर है, तौन बहुत चर्चा में रहिस और बहुत ग्लैमर में रहिन। एला देख के बहुत हमर छत्तीसगढ़िया भाई मन हा इंस्पायर होइन कि हमू मन ला यूट्यूबर होना चाहिए। हमर ये भाई दिलीप भाई ह कहूँ ब्लाउज सिलत रहितिस, त जीवन भर ब्लाउज सिलत रहितिस, 10,000, 20,000, 25,000 रुपया कमात रहितिस, आगे नहीं बढ़ पातिस। मगर सोशल मीडिया और गूगल के, यूट्यूब के सहारे और तुम आप दर्शक मन के सहारे बेचारा के जीवन ही बदल गए। इमन न केवल यूट्यूब, ओकर बाद सोशल मीडिया और इंटरनेट के जोन पावर है, तौन ला समझते हुए सोशल मीडिया के दूसर जोन प्लेटफॉर्म है, वो प्लेटफॉर्म मन में भी इमन हा सक्रिय होइन। और जोन ई कॉमर्स वेबसाइट है, वो मन में अपन आप ला रजिस्टर करा के टेलरिंग से रिलेटेड अउ बहुत सारा अर्निंग इमन हा चालू कर दिन। त यूट्यूब के अतिरिक्त इमन अउ दूसर प्लेटफॉर्म से भी काफी अच्छा अर्निंग चालू कर दिन। इकर जोन सोशल ब्लेड कहिथे, तौन हिसाब से इकर सब्सक्राइबर है 13,80,000 सब्सक्राइबर है इकर। अउ इकर महीना के इनकम 7,000 से 1.5 लाख रुपया इनकम नजर आवत है। त इमन 1.5 लाख रुपया यूट्यूब से कमात हैं और दूसर प्लेटफॉर्म से मोर ख्याल से अउ कमात होही एमन ह। तीसर नंबर पे हमर संगवारी है ओम प्रकाश अवसर जी। बहुत मेहनत करे हैं इमन हा, और बहुत मेहनत करे के बाद, काफी स्टडी करे के बाद इमन यूट्यूब में अपन आप ला एक विशेष क्षेत्र में स्विच कर दे हैं। और ये विशेष क्षेत्र में स्विच करे से इमन ला एकर से विशेषज्ञता भी बड़ा हासिल हो गए है। हालांकि इमन हा ये यूट्यूब में सफलता पाए के बाद डिफरेंट फील्ड में भी इमन गीन हैं। उनका अउ दूसर यूट्यूब चैनल भी है, जेकर बारे में हम यहाँ चर्चा नहीं करत हन, पर इमन ला विशेषज्ञता कृषि के क्षेत्र में, पशुपालन के क्षेत्र में काफी अच्छा हो गए है और इमन हा तकनीकी रूप से सक्षम होके यूट्यूब में सक्रिय हैं। ओमन यूट्यूब वीडियो बनात हैं और अपन क्रिएटिविटी दर्शात हैं। पूरा देश भर में इमन घूमत हैं। इमन सिर्फ छत्तीसगढ़ ला केंद्रित वीडियो नहीं बनाए, पूरा देश भर में घूम के इमन हा कृषि और पशुपालन या एक किसान के जौन आय है, तौन ला बढ़ाए बर, उनला प्रेरणा दे बर लगातार वीडियो बनात हैं। तो इकर जौन सब्सक्राइबर है, वो 9,21,000 है और इकरो इनकम महीना के 10,000 से लेकर के 1.5 लाख रुपया प्रति माह है। चौथा नंबर में जौन सब्सक्राइबर के हिसाब से चैनल है, वो है the ADM show. हमार मानिकपुरी भाई के ये शो है, बड़ा मनोरंजक शो है। और बहुत अच्छा सटायर करथे, बहुत अच्छा मनोरंजन इमन प्रस्तुत करथे। सिर्फ हास्य नहीं प्रस्तुत करें, इमन व्यंग्य भी प्रस्तुत करथे और छत्तीसगढ़ी परंपरा और संस्कृति ला संजोए इंकर यूट्यूब के वीडियो मन हा पूरा छत्तीसगढ़ के जनता ला गुदगुदाथे, हंसाथे और प्रेरणा देथे। इकर 7,90,000 सब्सक्राइबर हे और सोशल ब्लेड के कहे मुताबिक इकर महीना के अर्निंग हे 5,05,000 से लेकर के 85,000 रुपया महीना। पांचवा नंबर में हमर छत्तीसगढ़िया भाई डीके 808 नाम के यूट्यूब चैनल हे। इन भाई से मैं परिचित नहीं हूँ, इनका नाम नहीं जानव, पर नंबर में इमन पांचवा पायदान में हे और इकर सब्सक्राइबर हे 3,61,000 और इकर इनकम हे, ये देखव, इकर इनकम एक जमाना में काफी अच्छा रहिस हे। अभी इकर इनकम हा 1600 से 25,000 रुपया तक पहुंच चुके हे। ये यही है कि निरंतरता रहना चाहिए क्रिएटिविटी में। क्रिएटिविटी में यदि निरंतरता नहीं रहिस या वीडियो आप नहीं डाले, त यूट्यूब के अर्निंग हा घट भी जथे। तो आगे छठवा नंबर में हमर मिर्झा भाई के यूट्यूब चैनल हे छत्तीसगढ़िया। इकर 2,81,000 सब्सक्राइबर हे और इकरो इनकम हा लगातार घटे हे। इकर इनकम हा तो बहुत ज्यादा घट चुके हे और पिछले महीना के जौन रिपोर्ट हे तेकर अनुसार से इकर महीना के कमाई कुछ भी नहीं है, समझ 80 रुपया से लेके 640 रुपया महीना एमन हा अभी अर्निंग करत हे। हर्ष कश्यप जी के एक ठो चैनल हे टेक्निकल प्रिसा। ये मन हा हमर छत्तीसगढ़ के विभिन्न नगर और विभिन्न स्थान मन के बारे में डिटेल में जानकारी देथे। तो इकर वीडियो ला काफी अच्छा देखे जाथे और बहुत तकनीकी दक्षता के साथ इमन वीडियो बनाथे। इकर सब्सक्राइबर हे 1,43,000 और इकर महीना के इनकम हे 6000 से लेकर के 88,000। तो जौन मैं पहली कालजयी के बात कर रहे हूँ, तो इमन बहुत अच्छे तरीके से दर्शक के नब्ज ला पकड़े हैं कि कोई भी व्यक्ति कोई भी गांव के बारे में जानना चाहथे, तो ओकर बर वो जौन जानकारी हा हमेशा नया रहिथे। जब भी देखथे उनला कोई नया जानकारी मिलथे, पुनः पुनः देखथे, 10 महीना बाद देख डर रही तभो ले 11वां महीना वो जानकारी ला देखथे। त ऐसे जौन क्रिएटिविटी है तो उनमें दर्शक लगातार मिलथे और यही ऐसने क्रिएटिविटी कालजयी क्रिएटिविटी होथे। इमन हा निरंतरता अगर नहीं भी बनाए रही, तभो ले इकर पुराना बनाए जौन वीडियो है ना, वो निरंतर देखे जाही और इकर इनकम मोर ख्याल से, मोर जौन अध्ययन कहिथे तौन हा कभू कम नहीं होवय, ये बरकरार रही। आठवां नंबर में है टॉप 5 सीजी नाम के एक यूट्यूब चैनल। ये भाई के नाम मैं नहीं जानव, पर इमन हा छत्तीसगढ़ के टॉप 5 के बारे में चर्चा करथे। अउ यहू मन हा बड़ा इंटेलेक्चुअल हैं, इन मन अच्छा रिसर्च करथे और रिसर्च करके ये छत्तीसगढ़ के टॉप 5 के बारे में जानकारी देथे। इकर 1,32,000 सब्सक्राइबर है और महीना के इनकम इकर 6000 से 50,000 रुपया तक के समझ में आवत है। नौवां नंबर में है तन्नू वर्मा व्लॉग। एक जमाना रहिस हे जब हमन हा गूगल के ब्लॉगिंग करन, BLOG, ये हा यूट्यूब में जब आइस तो VLOG हो गे, व्लॉग हो गे, यानी वीडियो में जौन अपन क्रिएटिविटी ला दर्शित करना वो ह व्लॉग है, और जौन रिटन में अपन क्रिएटिविटी ला दर्शित करना वो ह ब्लॉग है। त तन्नू वर्मा व्लॉग, ये हमर छत्तीसगढ़िया बहनी के व्लॉग है। इकर सब्सक्राइबर 1,26,000 है अउ इनकर अर्निंग सोशल ब्लेड के हिसाब से सबसे ज़्यादा हे। 15,000 से 2,80,000 रुपया महीना एमन ह कमात हे। ब्लॉग या व्लॉग, इन दोनों में सहज रूप से जनता के सामने आना होथे। त इमन सहज रूप से अपन जोन प्रवृत्ति हे, अपन जोन दिनचर्या हे, जोन गोठ बात हे, तो उनला कैमरा के सामने रखथें अउ ओला दर्शक मन ह सहजता ला ज़्यादातर देखना चाहत हें, ज़्यादा गूढ़ बात ला नहीं देखना चाहें। आप एकदम जना मना ज्ञान के, आप ला अपच हो गए हे, अइसे ज्ञाने ज्ञान के उल्टी करहू तो कोई नहीं देखे, सहज रूप ला सब देखथें। तो ये बात के उदाहरण हे एमन ह कि एमन सहज रूप से वीडियो के सामने आथें, तेकर सेती इंकर इनकम ह 2,80,000 रुपया महीना देखात हे। 10वां नंबर के में हमर हिसाब से चैनल हे, वो हर हे छत्तीसगढ़ राइडर। ये भाई फटफटी चलाथे अउ पूरा देश भर में फटफटी चलात घूमथे अउ फटफटी चलात चलात ये देश दुनिया के यूट्यूब में दर्शन कराथे। छत्तीसगढ़ राइडर के जौन सब्सक्राइबर हे, तौन हे 1,21,000। 1,21,000 छत्तीसगढ़ राइडर भाई के सब्सक्राइबर हे अउ इकर महीना के कमाई 1500 से 26,000 रुपया हे। जइसे मैं पहिली बतायेंव कि अभी इकर फटफटी नहीं भागत हे, तेकर सेती 26,000 हे। जइसे इकर फटफटी भागे लगही, इकर इनकम बाढ़ जही। तो 11वां नंबर में हे विनोद वर्मा जी के ब्लॉग। इकर सब्सक्राइबर हे 1,20,000 अउ इकरे इनकम हे 2000 से 40,000 रुपया महीना। 12वां नंबर पे आथन अउ 12वां नंबर पे हे हमर अनिल किलर भाई। किलर मतलब हत्यारा। हमन छत्तीसगढ़ी में बड़ा प्रेम के साथ कहिथन कि जीव ले देस जी, तइसने अनिल भाई हमर जीव लेथे। त अइसे हमर किलर भाई अनिल के ब्लॉग हे। एमन, इकर सब्सक्राइबर 88,900 हे अउ 88,900 सब्सक्राइबर लेके इमन ह आजकल अपन जीव नहीं लेवत हे, तेकर सेती इकर इनकम ह 600 रुपया ले 10,000 रुपया तक सिमट गे हे। 13वां नंबर में हे हमर प्रकाश धन्नू साहू जी के ब्लॉग। प्रकाश धन्नू साहू जी घलाव सहज रूप से वीडियो के सामने आथे अउ अपन वीडियो बनाथे। इकर सब्सक्राइबर हे 79,400 अउ इकर इनकम घलाव हा थोकन कम हे। सब्सक्राइबर तो बने हे इकर, पर इनकम पता नहीं, एमन हा अपन क्रिएटिविटी अभी अच्छा नहीं देखा पात हे लगत हे, दर्शक मन हा ओतेक इकर वीडियो ला पसंद नहीं करत हे। त इकर इनकम हा 500 से 8000 रुपया महीना तक सिमट गे हे। तो 14वां नंबर में हे सीजी नरेश नाम के यूट्यूब चैनल। तो नरेश मतलब हमर ये राजा भाई हा बहुत अच्छा वीडियो अपन चैनल में प्रस्तुत करत हे। तो सीजी नरेश भाई के सब्सक्राइबर हे 78,700, इनका सब्सक्राइबर हे। अउ इकरो महीना के इनकम कोई खास नहीं हे, 2000 से लेकर के 27,000 रुपया महीना के ब्लॉग हे। हालांकि एमन हा वो एक झिन देवी दाई हे, तेकरो वीडियो डालत हे, एक अमलेश नागेश भाई के वीडियो तको डालत हे। अपन हिसाब से अपन क्रिएटिविटी ला भरपूर सामने लाए के कोशिश करत हे। अउ एकर क्रिएटिविटी वीडियो में दिखत भी हे, पर दर्शक काबर इकर वीडियो ला नहीं देखत हे, इकर अर्निंग काबर नहीं बाढ़त हे? मोला आश्चर्य होत हे कि इकर सीजी नरेश जी के जोन वीडियो हे, तेकर क्वालिटी हे, तउन तकनीकी रूप से सक्षम नजर आथे एमन हा, इकर अर्निंग बढ़ना चाहिए। पता नहीं कुछ कमी है, इनला रिव्यू अपन आप पे और अपन चैनल पे करना चाहिए। एक सफल ब्लॉगर हो सकत हैं इमन, ऐसे मोला लगथे। 15वां नंबर पे है मोर मितान 36। आप सब मन जानत हो, मोर मितान के नाम से फेमस हमर देवांगन भाई मयारू के ये यूट्यूब चैनल है। अभी अभी इकर बिहाव होइस हे और बहुत खुशी के बात है कि बिहाव होए के बाद हमर बहुरिया हा, नवा नवा बहुरिया भी हा देवांगन भाई संग कंधा में कंधा मिला के उनकर यूट्यूब चैनल ला आगे बढ़ाए बर प्रयास करत हें। इनला दुनों ला अच्छा प्रयास करना चाहिए। मोर मितान हा एक जमाना में तीसरा, चौथा, पांचवा नंबर तक के यूट्यूब चैनल रहिस हे, तउन हा घट के 15वां नंबर में आगे। इकर साथ जोन परेशानी आइस, तउन ला इमन कई यूट्यूब चैनल में बताए हैं। अउ इमन हा बहुत अच्छा एक रास्ता अपनाइन। यूट्यूब में इमन ला अगर सफलता थोड़ा कम मिले लगिस, त इन दूसर सोशल मीडिया प्लेटफॉर्म में अपन हाथ अजमाइन अउ दूसर सोशल मीडिया प्लेटफॉर्म से इमन अच्छा खासा अर्निंग करे लगिन। इकर सब्सक्राइबर है 72,600 यूट्यूब के, अउ इकर अर्निंग हा बहुते कम है, 240 रुपया से 6000 रुपया मंथली के अर्निंग इकर यूट्यूब ले दिखत है। पर इमन हा अउ दूसर सोशल मीडिया अकाउंट से अर्निंग कर पात हैं। वैसे मैं आप ला स्पष्टतया बता दऊं कि अउ दूसर जोन सोशल मीडिया जोन प्लेटफॉर्म है, ओकर से अर्निंग अतेक अच्छा नहीं हो सके जतका यूट्यूब से होथे। वहाँ ग्लैमर है, आप देखा सकत हो चक बक कि ये यूट्यूब से ऐसा कमाया, वो से ऐसा कमाया। उतना अच्छा अर्निंग, यूट्यूब से ज़्यादा अच्छा अर्निंग अउ दूसर प्लेटफॉर्म में नहीं है। वही मैं कारण बताया कि दूसर प्लेटफॉर्म में आप ला आईडी और पासवर्ड दे के वो वीडियो ला देखे लगथे, तेकर सेती ओकर अर्निंग हा एक सीमित है और यूट्यूब में असीमित अर्निंग है। आप सब मन ला सलाह है कि यदि क्रिएटिविटी आप ला दिखाना है तो उहू म दिखाओ जरूर, वो ह चटनी है, मूल खाना यूट्यूब। तो 16 नंबर पे हम आथन। 16वां नंबर के ब्लॉग है ब्लॉग विथ रोशनी। हाँ संगवारी, ये रोशनी के ब्लॉग है और ये हा सेकंड टॉप हमर दिलीप टेलर भाई के श्रीमती जी है, ऐसे नजर आथे हमला इकर ब्लॉग देखे ले या इकर यूट्यूब चैनल देखे ले। अउ इन अच्छा खासा अर्निंग करत हे, इन दोनों दंपत्ति अच्छा खासा अर्निंग करत हे। इकर 59,000 ही सब्सक्राइबर है, तेकर बाद भी इकर अर्निंग ज्यादा है। इकर अर्निंग ज्यादा होए के पीछे भी वही मैं आप ला पहली कारण बताए रहे हूँ कि तन्नू के जैसे यूट्यूब चैनल है, सहज रूप से इमन हा जनता के सामने आथे, वैसने रोशनी तको हा सहज रूप से जनता के सामने आथे अउ वीडियो बनाथे, त सहजता ला जनता ज्यादा पसंद करथे। इकर अर्निंग हा 8,000 से 1,28,000 रुपया प्रति मंथ के सोशल ब्लेड हा बतात हे। 17वां नंबर के हमर यूट्यूब चैनल रहिस सीजी लवर, जेकर डेटा मोला सोशल ब्लेड में अभी नहीं मिल पाइस, त मैं एला स्किप करत हूँ अउ आगे बढ़ जात हूँ। तो 17 नंबर पे हमर सुपर शर्मा जी व्लॉग, ये वीडियो में मैं आप ला दिखात हूँ। हाँ, वही शर्मा जी जौन हा अभी अभी 1.5 लाख के मोबाइल खरीदे रहिस। मन में, इकर दिल में बहुत मन रहिस कि बड़का आदमी मन जौन मोबाइल लेथें, तौने मोबाइल महूँ लुहूँ, एप्पल के मोबाइल लुहूँ कहिके। त इन 1.5 लाख के अभी मोबाइल ले रहिन हे, एकर बारे में मन वीडियो बनाए रहिन हे। त बहुत अच्छा वीडियो बनाथे हमर शर्मा भाई हा, मोर आशीष हे। इकर वीडियो यहू मन हा सहज रूप से लोगन के सामने आथे अउ जौन कैमरा में दिखत हे तौन ला दिखाथे। इकर सब्सक्राइबर 44,800 हे, मोर ख्याल से 45,000 पहुंच गए होही अभी, जब मैं वीडियो ला आप तक प्रस्तुत करत हूँ त। इकर इनकम यूट्यूब से ओत्ते खास नहीं है, जौन हिसाब से मन मेहनत करत हैं। इकर कहीं न कहीं तकनीकी रूप से मन हा कहीं कोई कमजोरी नजर आत है। इमन बहुत अच्छा वीडियो प्रस्तुत करत हैं, इकर इनकम बढ़ना चाहिए। इकर इनकम है 160 रुपया से 25,000 रुपया महीना तक के अर्निंग कर पात हैं इमन हा। और खुशी है कि अपन 25,000 ही सही, अपन इनकम से इमन हा 1.5 लाख के एप्पल के फोन खरीदे हैं। मोर बधाई और आशीष। तो 18वां नंबर में हमर यूट्यूब चैनल है your CG blog. ये your CG blog तको नहीं मोला सोशल ब्लेड में नजर आइस, त फिर मैं यहू ल स्किप करत हूँ, आगे बढ़त हूँ। तो 19वां नंबर पे हमर संतु ध्रुव ब्लॉग है। संतु ध्रुव भाई घर तको गांव से आथे अउ इमन देखव, गांव गांव से यूट्यूब के माध्यम से अपन क्रिएटिविटी, अपन क्षमता ला अउ अपन क्रिएटिविटी ला दिखात हैं। ये अच्छा बात है। इकर जौन अर्निंग है, लगभग इकर जौन सब्सक्राइबर है, वो 42,000 सब्सक्राइबर है और इकर मंथली इनकम 2400 से 24,000 रुपया प्रति मंथ है। और 20वां नंबर पे हमर संगी है टाइगर टीकम। हाँ, बघवा भाई टाइगर टीकम, बघवा भाई टीकम। एकर सब्सक्राइबर 29,400 है। और एकर इनकम टाइगर होए के बाद भी हुड़रा रेढ़ुवा कस हे, इनला बढ़ाना चाहिए, टाइगरे कस इनकम करना चाहिए। इकर इनकम 400 से 6000 रुपया महीना है। इनला अभी टाइगर बनना है और अच्छा क्रिएटिविटी दिखाना है। और ये 20 ठन के हिसाब किताब पूरा। अउ अगले हफ्ते या बेरा रही त अउ जौन हमर छत्तीसगढ़ के अच्छा अर्निंग करत हे, वो यूट्यूबर मन के क्रिएटिविटी या उनकर जौन मैं ऑब्जर्व ओमा करे हूँ, तेकर बारे में चर्चा करहूँ। इहाँ तक के आप मन ह ये वीडियो ला देख डरे होहू, त जरूर बताओ कि मोर ये उदीम कैसे लगिस। कमेंट जरूर करो, चार लाइन लिख दो, हव भाई जय जोहार लिख के कम से कम मोला बताओ कि इहाँ तक के आप ये वीडियो ला देखे हव। और एला लाइक करो और सब्सक्राइब यदि नहीं करे होहू तो सब्सक्राइब करो। मैं उदीम करहूँ कि यही भक भक से परे ऐसने टाइप के वीडियो आप मन ला निरंतर हर हफ्ता प्रस्तुत करत रहूँ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।